ब्रेकिंग न्यूज़ शेयर कर रहे हैं। कराची में एहतजाज कंदड़ वकीलन ऐं सरकारी इदारे जे अहलकारनि में ॻाल्हियूं कामयाब थी वियूं आहिनि। वकीलन जो कोरंगी रोड ते एहतजाज ख़त्म करण जो ऐलान कयो आहे। DIG ॾखण असद रज़ा मूजिब कोरंगी रोड ते ट्रैफ़िक जी बहाली जूं कोशिशूं जारी आहिनि। SSP ॾखण मूजिब गुज़िरियल राति वकीलनि ऐं सरकारी इदारे जे अहलकारनि में झेड़ो थियो हो। झेड़े में कुझु माण्हू ज़ख़्मी भी थिया हुआ। अहम ख़बर आहे, अव्हांखे अपडेट कयूं पिया। कराची में एहतजाज कंदड़ वकीलनि ऐं सरकारी इदारे जे अहलकारनि में ॻाल्हियूं कामयाब थी वियूं आहिनि। वकीलनि कोरंगी रोड ते एहतजाज ख़त्म करण जो ऐलान कयो आहे। DIG ॾखण असद रज़ा मूजिब कोरंगी रोड ते ट्रैफ़िक जी बहाली जूं कोशिशूं जारी आहिनि। ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कर रहे हैं। कराची में एहतजाज कंदड़ वकीलन ऐं सरकारी इदारे जे अहलकारनि में ॻाल्हियूं कामयाब। वकीलन जो कोरंगी रोड ते एहतजाज ख़त्म करण जो ऐलान। DIG ॾखण असद रज़ा मूजिब कोरंगी रोड ते ट्रैफ़िक जी बहालीअ जूं कोशिशूं जारी आहिनि। SSP ॾखण मूजिब गुज़िरियल राति वकीलन ऐं सरकारी इदारे जे अहलकारनि में छेड़ो थियो हो।